गावा माई की जय। आज सप्तमी फूलपाती के दिन हमने निकल चुकल बानी सन गावा माई के दर्शन करे। अपने देख सकत हो के काफी बड़ा लाइन और इस सभ्य लाइन काहे कि माता के दरबार के गेट बंद बा। फूलपाती अभी नहीं के भइल बा। फूलपाती के तैयारी हालांकि एकदम जोर शोर से हो चुकल बा। सभी भक्तजन लोग मंदिर परिसर में लाइन भीड़ लगा के देख रहल बा लोग, फूलपाती के इंतजार कर रहल बा लोग। माई के डोला एने से निकल चुकल बा, फूलपाती के तैयारी वहाँ हो चुकल बा। अब फूलपाती के कार्यक्रम भी जल्दी होके वाला बा। हमनी के ही दर्शन भी हो गए माई के डोला के। अपने देख सकत हो कि मंदिर के गेट अभी बंद ही बा, फूलपाती हो रहल बा, भीड़ भाड़ बढ़ रहल बा। हमनी तब तक थोड़ा सा अपन फोटो भी खिंचा लेनी सन। मेला के माहौल एकदम वीरगंज में बन चुकल